राम राम सेठ। राम राम भाई, राम राम। प्याज दिए 20 रुपया का। 20 का प्याज है, डाल। करेट ही चकवा चकवा दे सेठ। और कर लोगे? या टमाटर। आ लिया सै, आ लिया सै। ए, मुर्गा आ लिया सै, 400 नै। भूल गया के? दोनों बाबू बेटा हैं। हाँ। किन्ने जागा, किन्ने जागा? नहीं, किन्ने जागा तू? अरे जबरा, देखो कैसे पकड़े इसने। छोड़ दो मन्ने। मेरा बाबू ने मेरा पटका नहीं रामफल ने, छोड़ा कोन था ने। रामफल है। ले भाई, इन वारंटां ने तो खा लिया। रे बाबू, जे यो सरपंची का माहौल ना चालदा ने, तन्ने घर तै ठा ल्यांदा रे। पर के बणे, एक यो गुलजारी धोरै और फोन कर ल्यूं। अरे राम राम तो चोखी, शाम होण नै जा रही है, कड़ै है? अरे सरपंच साहब, कोई जरूरी काम जा रहे सो, अच्छा ना तो। अरे तेरे एक काम नहीं निपटदे यार। ए, मान ले तू आधे घंटा, पौन घंटा में आ जाऊंगा, दिक्कत ना मान ले तू। अरे तावळ करके घरां आ जा, मन्नै जरूरी काम है। अरे चिंता ना कर, बस ये काम होने तो मैं आ जाऊंगा। आ जा भाई। ठीक है, ठीक है, ठीक है। काम कर दियो, काट, काट, काट। यो भी बेरा ना कद आवेगा। एक उस वकील साहब धोरै फोन कर रख्या, जे वो भी आ जांदा, सारे काम बण जांदे। कोनी बसण दे रहे, मार के छोड़ेंगे। सरपंची तो के लेणी है, डंडा चढ़ा रख्या है मेरे सुसरा ने। सरपंच साहब। ओहो, वकील साहब। कैसे हो सरपंच साहब? बढ़िया, बढ़िया। मन्ने न्यू लग रहा था, आप मन्ने याद करण लाग रहे थे। के याद करूँ था वकील साहब? तो क्या तै ठाडू ठाडी हो रहे हो, के बात होगी इसी? मेरी तो जी नै खाड़ा हो रहा है। कोई नहीं, एक बार तसल्ली तै बैठ जा, बता सारी बात, बैठ जा तसल्ली तै। बैठो। और बता पहला, घर परिवार ठीक सै? घर परिवार के ठीक हो था, यो संभालो वकील साहब। के बात होगी सरपंच साहब, क्यों इतने ठाडू हो रहे हो? आराम तै, तसल्ली तै मन्ने सारी बात बताओ, के बात होगी? बात के बताऊं वकील साहब, 10 किल्ले उस भागू के कब्जा कर रख्या, और उसका तीसरे दिन यो नोटिस थारी तरफ तै आ गया है। के बात होगी तो? गाम के सरपंच रहे हो, सरपंची का चुनाव लड़ो, ये छोटे मोटे वारंट तो आते रहे, क्यों टेंशन ले रहे हो इस बात की? तीसरे दिन आ गया है। तो कोई बात कोनी, आपका मेरा भाईचारा है, मैं वकील क्या खातर बन रहा हूँ? जद आपके भाईचारे के लिए मैं काम नहीं आया तो फिर मेरा होण का फायदा के? सरपंच साहब, बैठे हो? बैठे हैं भाई। और कैसे हो? बढ़िया। वकील साहब, पुलिस, और वा भी मेरे घरां। मेरे घरां क्यूकर आणा होया? करके सरपंच साहब, थारे खिलाफ FIR दर्ज हुई है। FIR? हाँ, जब म्हारे बैठो। हाँ, बैठे। फिर पूछांगे, किसने करी FIR? थानेदार साहब, आराम तै पहला ठंडा पानी पियो। मैं वकील आदमी बैठा हूँ, सरपंच म्हारा जानने वाला है। किस चीज की FIR है, के आप कागज लेके आए हो? आप कह रहे हो FIR दर्ज होगी, मन्ने कोई कॉपी तो दो, दिखाओ तो सही, किस चीज की कॉपी ले रहे हो आप? के इसने जुर्म कर दिया? यो गांव का मौजूदा आदमी है, सरपंच कहवै है इसने। तो सुनो वकील साहब, यो शख्स जो तो आपके सामने बैठे है ना, इसने के के कांड कोनी कर राखे। चरस, गांजा, जो कहे करे वे गुनाह इस आदमी ने कर रखे हैं। इसने तो माणस मार रखे हैं। हैं? तो किस लिए अब आया है? कौन से केस का नया यो चिट्ठा बना के ल्या रख्या है? इसका मन्ने कागज दिखा। शिंदे साहब, लेके आओ उसने। जी जनाब। अंदर लेके आ। आजा भाई, भीतर है। इब के पाटड़ा घालैगा? आजा, आजा, अंदर है। ये डिक्का है। अरे, रामफल है? हाँ, रामफल है। मेरे घरां क्यूकर है? घरां? मैं बड़ ज्यूं थारे संदूक ताईं, जुणसा कांड तन्ने करया है। अरे तन्ने सरपंची में अगर लड़ाई लड़नी थी तो तू मेरे गेल्या लड़ता, तन्ने यो के कांड करया? अरे मन्ने के करया है? तन्ने, अरे मेरा एक जिगर का छल्ला। जिगर का छल्ला? कहणे के चाहवै है? मैं इसी कहणा चाहूँ हूँ। अरे तन्ने बदला लेणा था तो मेरे गेल्या लेंदा तू। तन्ने यो के करया? अरे इसा के कर दिया मन्ने? तू आज कोनी लाग्या मेरे पीछे। जित्ते या इलेक्शन की टेम आई है, जित्ते तन्ने मेरा जीणा हराम कर रख्या है। अरे इसा मन्ने के कर दिया? तन्ने करया के कोनी? तन्ने मेरा घर का नाश कर दिया। मन्ने नाश कर दिया? हाँ, तन्ने मेरा घर का नाश कर दिया। अरे, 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 लड़ो ना। साइड हो जाओ। हम किस लिए आ रहे हैं यहाँ पे? थाना है, कोर्ट है, अर तम आपस में लड़ रहे हो। एक बार इसने देखण तो द्यो। मेरे घरां यो आया तो आया क्यूकर? सरपंच साहब, ठंडा खाओ एक बार, थानेदार साहब आ रहे हैं, मैं देखण लग रहा हूँ। हम कानूनी कार्रवाई के हिसाब से केस लड़ रहे हैं आपका। नीचे बैठ जा रामू एक बार। बैठ भाई, बैठो। बैठो थोड़ी देर। मैं तो कहूँ। अरे एक बार रुक जा, मैं इसने देख तो लेऊं, के लिख रख्या है इसके अंदर। और सरपंच, तू भी ठंडा खा ले, मैं एक बार इसमें देख ल्यूं। अरे थानेदार साहब, इसमें इसका सीधा नाम तो कोनी, आपने किस बिना के ऊपर सीधे आप इसके कहणे पे इसके ऊपर एफआईआर दर्ज कर दिया? इसमें नाम तो दिखाओ, पड़ा है। मन्ने बेरा इस चीज का, इसे काम यो कर सके। रुक, मेरा रुक एक बार, शांत है। हम किस लिए आ रहे हैं? इसमें तन्ने न्यू लिखवा राख्या है, तेरा छोरा गुम हो गया, तो तू तो इसने न्यू कह राखण लाग रहा है कि सरपंच ने इसने किडनैप कर लिया। अरे किडनैप करना और गुम होना दो न्यारी न्यारी बात होवे। तो थानेदार साहब मन्ने बताओ, आप डायरेक्ट इसके कहण पर सरपंच ने क्यूकर ठाण आगे? ठाण? मेरा बस चले तो मैं इसकी घेंटी ने तार दूं पे। अरे संभल जा। तू भी संभल जा। अरे, अरे, बैठो। दोनों कानून हाथ में ले रहे हो। आराम से बैठो, ये बात आराम से होएगी। बैठो सरपंच साहब, आप बैठो। अरे मेरी आप बैठो। आप गांव के मुखिया हो, बैठो आराम से। बैठ जा। बैठो भाई, नीचे बैठ। मन्ने के कोनी करया? चुप बैठ एक बार, बतला रहे ना। एसएचओ साहब, मैं इसकी इतनी इज्जत करया करता, यो जड़ै मन्ने मिल्या करता, इसके गेल्या हाथ मिलाणा, इसके गले लागणा, भाई बिना इसने मैं कदे नहीं बोल्या। अरे मेरा एक जिगर का छल्ला, एक छोरा, उसने इसने किडनैप करवा दिया। अरे सबूत के है तेरे धोरै जो मन्ने किडनैप करवाया? इस बात का कोई तो सबूत होग्या। इसमें न्यू बताओ मन्ने थानेदार साहब, आपने या एफआईआर में न्यू लिख रख्या कि इसका छोरा गुम हो गया, कड़े सरपंच ने उसने ठांदा देख्या हो, कोई सीसीटीवी वीडियो फुटेज हो तो बताओ इसमें। आप सीधे आप किसी के मुदई के कहणे पे डायरेक्ट, ये गांव का माननीय सरपंच रहा हुआ है, मुख्य आदमी रहा हुआ है और फिलहाल सरपंची का चुनाव लड़ रहा है, तो आप मेरे को ये बात बताओ कि आप एक शरीफ आदमी पर इस तरह के इल्जाम कैसे लगा सकते हो? सही कह्या वकील साहब आपने, सही कह्या आपने। मेरे पास कोई सबूत नहीं है अक मेरा छोरा इसने ठा राख्या है। और या तो एसएचओ साहब अपने पे गलती होगी। यो झूठा मुकदमा एफआईआर दर्ज कराई तन्ने सरपंच साहब के खिलाफ है, इसमें कानूनी कार्रवाई होगी तेरे ऊपर और 6-7 साल की सजा होगी। न्यू ना करो एसएचओ साहब। सुन मेरी बात रे। ये वकील साहब बैठे। ये कोई मजाक नहीं है। आप इस तरह से पुलिस का, कोर्ट का समय बर्बाद नहीं कर सकते। 6-7 साल खातर तन्ने भीतर जाणा पड़ सकता है। सुण ले मेरी बात, अर ये थाणेदार साहब बैठे, पूछ लियो ना तसल्ली होवे तो। वकील साहब, औलाद तो आपके भी होगी यार, जिसका जवान छोरा, गाभरू छोरा 3 दिन तक घरां ना आया हो, वो उस बाप में के बीतती होगी, हैं? और रही बात सबूत की, तो देखे एसएचओ साहब, इब की बार सबूत के गेल आऊंगा मैं, चिंता ना करो। सबूत लेके आणा है अब की बार, यूं इस तरह लेके आओगे तो आपको बख्शा नहीं जाएगा। ये आप जो बार बार ये किसी पे झूठे मुकदमे करवा रखे हैं ना आपने, ये करवाने बंद कर द्यो। सरपंच मेरा भाई है, मैं छोड़ूंगा नहीं किसी को। समझ में आई बात? कुल मिला के कहण का मतलब यो है अक मन्नै सबूत ल्याणा पड़ेगा। बगैर सबूत आप किसी के ऊपर इल्जाम नहीं लगा सकते। तम क्यां खातर बैठे, सबूत ते मैं ल्याऊंगा तो। सबूत तो आपको ही देना पड़ेगा, हम तो कानूनी कार्रवाई लड़ सकते हैं। अरे सुन मेरी बात, पुलिस का काम कार्रवाई करना है, लेकिन कार्रवाई कब करेगी? जब इसके पास कोई सबूत होवेंगे। तू बिना सबूत का मुंह उठा के our new चौकी में चला गया, एसएचओ साहब ने परेशान कर दिया, गांव का मौजूद आदमी ने तू गांव के अंदर बेहूदा करवाने लग रहा है। ये कोई तरीका है तेरा? कोई तमीज है तेरी? बात सुन रे रामजी लाल, इब लग तो सरपंच साहब कह्या करता तन्नै, अर देखे सबूत के गेल आऊंगा, अर इब की बार सबूत भी तोए देगा अर तोए सबूत ल्याओगा, ठीक सै? वा तो टैम बताओगी, कौण सबूत देगा अर कड़े ते ल्याओगा। अर रही बात सरपंची की, तो सरपंच यो रामफल रहोगा अर छोरा भी घर आओगा अर सारे काम होंगे। इब तेरे उल्टे दिन लाग लिए। अर जो ये तेरे धोरै बैठे हैं नी, जिसने तू बुला राख्या है। अरे ये तो मेरे कोर्ट अर चौकी सारी उरे है। तेरे तै जो होंदा हो वो कर लिए, तेरे धोरै कोई सबूत हो तो आ जिए, नहीं आड़े तै लांडा ला जा। चिंता ना करे, इसा कार्रवाई करूंगा, इसा सिस्टम बिठाऊंगा तेरा, और तू देखदा रह जाएगा। अरे तू जांदा ना यार, क्यों इस बात ने इतना बढ़ाण लाग रहा है? चल। चलो, दोबारा मत आना यहाँ पे। अरे इतनी तो कह गया, सुन। अरे उरै आ, यो के ढंग कर रखे है तन्नै? यो ढंग का तन्नै के करना है? मैं कौन सा थारा बटेऊ हूँ जो तू मेरी चप्पल जूते लकोगा? ये कह्या? ठीक कही मन्नै, और सुलझा दूंगा तन्नै। अरे जांदा रे, क्यों मुकदमा ने बनाण लग रहा है उरे? चलो भाई, चलो। चलो, बैठो, ठीक है। बैठो वकील साहब, 2 मिनट बैठो। कोई बात नहीं, साहब ने तो फ्री कर देवां, इनने भी और ठीक है सरपंच साहब, चिंता मत करो आप। अरे किसी के झूठे मुकदमे दर्ज ना करया करो। चिंता मत करो, हम आपके साथ ही हैं, आप गांव के मुखिया हो, फिक्र मत करो। अरे शाम नै आ जाइए अपने कोठी पे। टेंशन ना लो, हम आपके पास ही हैं। ठीक है साहब, चलो। ठीक है वकील साहब। ठीक है एसएचओ साहब, ठीक है साहब, ओके। चलो। देख लिया इब तेरा भाई का जलवा। कोई मेरा जीते जी, मेरा भाई सरपंच के कानी आंगली नहीं कर सकता। अरे इन लोटरू पुतरुआं की तो औकात ही के सै। अरे औकात की तो न्यू है, यो रामफल बड़ी टेढ़ी चीज है। जुण सा मेरे गाम में मेरे खिलाफ खड़ा हो सके है, उस आदमी ने कमजोर ना समझ लिए। तू सरपंच चिंता ना कर, तेरा भाई वकील न्यूए कोन बन रहा। पर ध्यान राखिए, सरपंची भी लेणी है और कब्जा का काम भी छुटाना है। कब्जा वाला काम सरपंच साहब तू छोड़ दे, ये तेरा केस इतना मजबूती ऊं लड़ दूंगा कि फैसला परमात्मा ने चाह्या तो अपना हक में होएगा। अरे न्यू है सरपंच, मन्ने हो लिया टेम ज्यादा, मन्ने भी और काम निपटाने हैं, मन्ने भाई इजाजत दे। अगर कोई और तन्ने समस्या है तो आधी रात ने फोन कर लिए, तेरा भाई वकील आधी रात ने तैयार खड़ा पावेगा। ठीक सै वकील साहब। ठीक है सरपंच साहब, बाकी घणी सी टेंशन लेने की जरूरत कोनी। ठीक सै, गाम का सरपंच आदमी है, ये छोटे मोटे तो होंदे रहेंगे, और इन्हें सहन करने की शक्ति राख, आगे भी आपने सरपंची लेनी है। ठीक है, ठीक सै भाई। चलो, ध्यान रखिए। हाँ, ठीक है सरपंच साहब। इस रामफल ने तो जीना हराम कर रखा है कोई ने। पर मेरे एक बात समझ में नहीं आ रही, यो रामफल का छोरा 3 दिन तक गायब बतावे है, गया तो गया कड़े?